सरिता। कथा सरिता कार्यक्रम च अजकल तुस सुना'रदे ओ पद्म श्री प्रोफेसर रामनाथ शास्त्री हुंदे लिखे दे क्हानी संग्रैह् बदनामी दी छां थमां किश चोनमियां ते चर्चित क्हानियां। अज्ज दी क्हानी गरजदे बदल, मिलकदी बिजली। एह्दे पैह्ले भागे च हुनै तगर तुसें सुनेआ जे पैहें दे लालचै च त्रिलोकी अपनी धिऊ सोमा दा ब्याह् सूबेदार बदलू कन्नै करोआई ओड़दा ऐ, जो उमरी च उस्सै दा हानी-सानी ऐ ते जेह्दी पैह्ली त्रीमत मरी गेदी ऐ। बा सोमा भीमू कन्नै नट्ठी जंदी ऐ, पर मथरे गुज्जरै दे सूह् देने पर सूबेदार सोमा गी फगड़ी लेई औंदा ऐ। सोमा बमार पेई जंदी ऐ। हून सुनो एह्दा दूआ ते खीरला भाग। वाचन स्वर राजेश्वर सिंह राजू। दपैह्‌री चतरू ने सूबेदारा गी आखेआ, "सोमा दी हालत दिन-ब-दिन खराब होंदी जा करदी ऐ। तुसें कुसै गी दस्सना हा इसी? जे तुसें इसगी चिक्का दे उस गंदे चा कड्ढी आंह्दा ऐ, तां एह्दी कोई दारूकारी करो। हून एह्दियें बदसीसें कन्नै की अपना परलोक बी बगाड़ना ऐ, सूबेदारा? एह्दियें बदसीसें कन्नै मेरे कोकड़े जागत मरी जाने न, चतरू। एह् एड्डी सती सवित्री कुत्थूं आई शराप ते बदसीसां देने आह्ली? एह् ते इस्सै दे अपने पापें दा फल ऐ, चतरू। तूं मेरे पर शक्क करना ऐं?" बदलू मुस्कराया। "अच्छा जा, झारी च तमाकू पाई आन। तुम्मी ते करना ऐ फांडे-फूंडे। तूं गै किश उपाऽ करी दिक्ख।" तुआईं सोमा अपने ख्यालें दे फंघे पर उड़दी-उड़दी उस्सै बौली दे कंढे जाई पुज्जी। "सोमा, किन्ना जादू ऐ तेरे इस शलैपै च। तुगी दिक्खी-दिक्खियै रज्ज गै निं होंदा।" सोमा गी अपनी खाकें ते अक्खीं कोल तत्ते-तत्ते सगंधी आह्ले साह् सेही होए। उसने अपनी छाती पर हत्थ रक्खेआ। कालजा बड़े जोरें धड़कै करदा हा। बौली दे निर्मल पानी दे शीशे च उसी अपनी सूरत लब्भी। किन्ने चिर उसी दिखदी रेही। "परमेसरा, कैसी दित्ता हा इन्ना शलैपा मिगी?" गासा पर बद्दल जोरें कन्नै गरजेआ। "शुकर ऐ," सोमा ने आखेआ, "ब'री जायां मेरियें धारें देआ बदला, मत बिंद ठंड पवै मेरे धुखदे कालजे।" बिजली कड़की। सोमा खुश होई। "जरूर ब'रग। उस दिन बी किन्ने जोरें दा ब'रेआ हा।" भीमू ते ओह् इक खोड़ै दे बूह्टे ख'ल्ल जाई खड़ोते हे, तड़पिन्न होए दे। "सारी दुनिया साढ़ी बैरन होई गेई ऐ सोमा। एह् बदली बी। नेईं, एह् गल्ल नेईं। एह् झड़ी नेईं होंदी तां असें नस्सना कि'यां हा? इस्सै दी छत्तर छाया च मजे कन्नै जा करने आं। सब अपने-अपने दड़े दे न। कुसै दिक्खना नेईं, कुसै मिलना नेईं। एह् सब इ'नें बदलें दी बड़ी मेहरबानी ऐ, चन्न जी।" ख्यालें दी एह् तंद इत्थें गै त्रुट्टी गेई। ते फ्ही 2 ब'रें दी खज्जल खुआरी दियां मूरतां लगियां ओह्दे मनै दी अक्खीं अग्गें औन। इ'नें 3 ब'रें च ब'रा भर भीमू कन्नै कांगड़ै, पालमपुर ते फ्ही मनाली जाइयै मेह्नत मजूरी करियै कट्टे दे दिनें दा चेता अजें बी किन्ना मिट्ठा लगदा ऐ। पर एह्दे बाद दे 2 ब'रे उसने जिस नरकै च कट्टे हे, उं'दा चेता करियै ओह्दी देह् कंबी गेई। ओह् डरौने मूंह्, डरौनियां मुच्छां, शराबै दी मुश्क, सिगरटें, बीड़ियें दा धूं ते गालियां। हे राम, ओह् कनेहा नरक हा। सोमा ने मुंडी झुनकियै चेतें दी इस मकड़ी जालै चा छुड़कने दा जतन कीता। इक धिक्का जन लग्गा ते उसने दिक्खेआ, ठेकेदार दूनी चंद उसी बांह् दा फगड़ियै स्हारा देआ करदा ऐ। "सोमा, दिक्खियै चल, ठेडे की खन्नी?" नमां पिंजरा, नमें मालिक। इल्लें, काएं ते बाजें थमां डरी दी चिड़ी गी ओह् पिंजरा शुरू-शुरू च बड़े रामै दा थाह्र सेही होआ हा। पर ठेकेदार बी बदलू दी गै उमरी दा हा, जेह्ड़ा हर हफ्ते अपनी मुच्छें ते कनपट्टियें कोल बालें गी काला रंगदा हा। सोमा गी आदमी दियें इ'नें कमजोरियें पर हासा आई गेआ। ठेकेदारा दी जनानी जींदी ही, पुत्तर बी है हे, पर पुत्तर बब्बै कोला बक्ख होई गेदे हे। मां पुत्तरें कन्नै रौंह्दी ही। सोमा सोचदी, भीमू बचारा खबरै कुत्थें होग? ठेकेदारै ने उसी किन्ने गै रेशमी सूट सेआई दित्ते हे। ओह् पता निं ओह्दे रेशमी टल्लें पर निक्की नेही बोतला च केह् दवा लांदा हा जे सारा दिन उसी अपने टल्लें चा मिट्ठी-मिट्ठी मुश्क औंदी रौंह्दी ही। थोह्ड़े दिनें परैंत उसी एह् मुश्क बुरी सेही होन लगी ही। एह् नकली भज्ज कैसी? भीमू आखदा होंदा हा, "सोमा, तेरी जिंदू चा फुल्लें दी खुशबू औंदी ऐ।" ओह् खुशबू कनेही ही? ओह् कुत्थै चली गेई? "केह् डोल ऐ तेरी?" बदलू ने पुच्छेआ। सोमा ने जवाब नेईं दित्ता। "अज्ज फ्ही बद्दल गरजै करदा ऐ, बिजली मिलकै करदी ऐ।" सोमा समझी गेई, बदलू रमज मारा करदा ऐ जे भीमू ते ओह् जिस दिन नस्से हे, उस दिन बी इ'यै जनेह् बद्दल हे। "आहो, ऐ हे। फगड़ी लैना हा ना तूं।" ओह्दे मुंहा चा एह् बोल निकलदे-निकलदे रेही गे। उसी चेता आया, जिस दिन ओह् भीमू कन्नै नस्सी ही, उस दिन रस्ते च इक बारी बिजली इन्ने जोरें मिलकी ही जे ओह् डरियै भीमू कन्नै चंबड़ी गेई ही। "तुमी बिजली कोला घट्ट ते नेईं मोइये, तूं एह्दे कोला की डरनी ऐं? तूं बिजली ऐं तां मेरा कालजा, मेरा एह् प्यार इस्सै बदली आंगर सरल, निर्मल ते पवित्तर ऐ, तां तूं ओह्दे च समाई दी ऐं।" "खट्ट अंदर कराई देआं?" बदलू ने तरस खादा। "ना, इत्थें गै ठीक ऐ। ठंडी ब्हाऊ दा फनाका ते औंदा ऐ।" बदलू पसारी दे कन्नै आह्ले कमरे च बेहियै दनाली लगा साफ करन। खबरै केह् सोचियै उसने गड़ाका लाया ते आखन लगा, "अंबरा पर एह् खेढ दिक्खै करनी सोमा? बदलै गी कि'यां इक बत्ती बिजली तड़फा करदी ऐ। ओह् बचारा सौ-सौ बास्ते पा करदा ऐ, रोआ करदा ऐ, जैं-जैं करा करदा ऐ, पिच्छें नस्सा करदा ऐ। पर ओह् हुनै ताईं मिलकदी ऐ ते खिनै च उत्त नुक्करै। पकड़ हां मिगी, कि'यां पकड़ना ऐ? ते ओह् कि'यां चथौड़ होए दा खशामदा करै करदा ऐ, जि'यां एह्दे बगैर जीन गै नेईं होना।" बदलू ने बदलै गी इक होर गाल दित्ती, "साढ़े कोला आइयै सिक्खी जा। आ तुगी दस्सां, मिलकदी बिजली गी कि'यां काबू करदे न।" सोमा ने दरोआजे दी दुआटनी पर बैठे दे बदलू गी दिक्खेआ ते ओह्दी एह् गल्ल सुनियै ओह् चुप्प नेईं रेही सकी। "तुसें गी टपला ऐ सूबेदार जी, तुसें बिज्ज बचारी गी सप्प समझी लैता ऐ। मिलकदी बिजली गी उ'नें बदलें केह् ब'न्नना ऐ जिं'दे अंदर रस गै नेईं रेह्दा। बिजली ब्हाऊ च ते नेईं मिलकदी सूबेदार जी, बदलें दे कालजे च मिलकदी ऐ, उत्थें कलोलां करदी ऐ। ओह् ते उस कालजे गी तुपदी ऐ जित्थै ओह् समी सकै, ओह्दी जलदी-बलदी आत्मा गी ठंड पेई जा। होर कोई थाह्र ऐ दुनिया दा जेह्ड़ा इस अंबरै दी बिजली गी थम्मी लै? कुतै इसी पौंदे नेईं ना दिक्खेआ तुसें?" सोमा इन्नी गल्लां करियै हफी जन गेई, पर उसी खुशी होई जे उसने जवाब शैल दित्ता ऐ। बदलू रोहै कन्नै उट्ठियै अंदर चली गेआ ते पसारी आह्ले भित्त भेड़ी ओड़े। सोमा ने समझी लेआ जे बदलू गी झमानी आई गेई ऐ। हून उसने 2 घैंटे भर सौना ऐ। कोई नौकर बी घर नेईं हा, ना चतरू, ना दूआ, ते बदले च ताईं कुसै ने ना औना हा, ना जाना। बद्दल बड़े जोरै दा ब'रा करदा हा। खंदे बद्दल गरजदे, फ्ही बिजली मिलकदी। ओह् खट्टे पर उट्ठियै बेही गेई। इ'यै दिन हा जिस दिन ओह् सूबेदारै दी दुनाली दी शरीकती चा निकली गेई ही। उस दिन बी इक तांह्ग उसी इक नमां संसार दस्सै करदी ही। अज्ज फ्ही उ'ऐ नेहा दिन आई गेआ ऐ। अज्ज फ्ही इक आस उसी आले मारा करदी ऐ। निकल इस कैदू चा, भन्न इस पिंजरे गी। अजें तेरे फंगें च बिंद जोर ऐ ते कल एह् बी नेईं रौह्ना। फ्ही तूं आले मारने न, खशामदां करनियां न, पर एह् बद्दल निं होने। नेहा मौका निं थ्होना। अपने अंदरै दी जुआन सोमा गी इस गली-सड़ी दी लाशै कोला छुड़का। कुत्थें ओह् सुच्ची प्रीतै दे गीत, कुत्थें चौरें पैह्रें दा घुटन ते कैद। सोमा, एह् दीया खिन-खिन मद्धम होंदा जा करदा ऐ। अजें एह्दी लोई च तूं उत्थें तगर पुज्जी सकनी ऐं। में जे तेरे कन्नै आं। नमें सवेरे, नमियां भाखां, नमें शलैपे, नमियां जुआनियां, सब किश तुगी बलगै करदा ऐ। इस नरकै चा निकलने दा इ'यै मौका ऐ। हिरखै दे सुर्ग सजाने आस्तै इ'यै मंगल घड़ी ऐ सोमा। उठ निकल, चल, चल इत्थूं निकली चल। सोमा सच्चें गै उट्ठी खड़ोती, पर तौले उट्ठने करी ओह्दी अक्खीं अग्गें न्हेरनी आई गेई। उसने थम्मी दा स्हारा लेआ। दो खिन बसांऽ करियै ओह् न्हेरा हटी गेआ तां उसने बेह्ड़े पेदी इक सोटी चुक्की लेई ते ओह्दे स्हारै बल्लें-बल्लें बाह्रा गी चली पेई। बदल होर जोरा दा होई गेआ। इक्कै खिनै च ओह्दे टल्ले तरपन्न होई गे, इ'यां गै जि'यां उस दिन होए हे। उसी ठंड जन पेई गेई, मन हौला होई गेआ। रस्ते च चिक्कड़ होई गेदा हा। अग्गें चार पैड़ियां बी ढलनी हियां। ओह् उसने बेहियां ढलियां ते अग्गें फरलांग भर रस्ता होर चलना हा। जित्थें ओह् जाने गी निकली ही, उस थाह्रै गै पचोआड़े दा बी रस्ता जंदा हा। उद्धरा कोल बी ऐ हा, पर आड़ी दे कन्नै-कन्नै रस्ता इन्ना तंग हा जे उसी आह् नेईं पेई। एह् रस्ता ठीक ऐ, इस रस्ते चलियै उत्थें पुज्जी ते जांग ना। उसी इक ओपरी खुशी जन सेही होई। ओह्दा मन कीता जे जोरें-जोरें कोई भाख ला चन्नै दी, पर हाय, छाती च जोर नेईं हा रेह्दा। गिल्ली चादर गले च लपटोई दी बिंद तंग करन लगी तां उसने उसी तुआरियै सुट्टी दित्ता। रस्ते च इक नाड़ू आया। उसने दो घुट्ट पानी पी लेआ। त्रेह् बी लग्गी दी ही। उसने नाड़ू दा ठंडा पानी लेइयै उंगलियें कन्नै अक्खियें च लाया। ठंड पेई गेई। फ्ही अग्गें चली पेई। ओह् सामनै लब्भा करदा हा, ओह् दंदा, जित्थै उसने जाना हा। चतरू घाऽ दी लद्द चुक्के दे जेल्लै घर परतोआ, तां उसी रस्ते च सोमा दी चादर पेदी लब्भी। पैरे दे अंगूठे कन्नै चादर उसने चुक्की लेई ते घाबरे दा तौला-तौला घरै गी आया। दिक्खेआ, पसार खट्ट खाल्ली ही। उसने सूबेदारै गी आला मारेआ, भित्त ठ्होरेआ। "कु'न ऐ?" सूबेदारै बिंद रोहे कन्नै पुच्छेआ। "अ'ऊं आं चतरू, पर सूबेदारनी पसारी च नेईं ऐ। एह् चादर खबरै ख'ल्ल उस खुंबै च कि'यां जाई पेदी ही?" बदलू दा मत्था ठनकेआ। घाबरे दा ओह् पसारी च आया। खट्ट खाल्ली ही। "चतरू, सोमा गेई, सोमा गेई दंदे पर। आ मेरे कन्नै, आ, आ।" इन्ना आखियै बदलू नंगे सिर, नंगे पैर, बिना लोई फड़की लैते बाह्रा गी होआ। "केह् आखेआ तूं? एह् चादर कुत्थों लब्भी? अग्गें चलो, दस्सना। ओह्, ओह् उस खुंबे चा।" "चतरू, तां सोमा गेई, गेई उस्सै दंदे परा छाल देने गी, जित्थों परसू दी भैन गंगी छाल देइयै मोई ही।" "ओह् कु'न ऐ बे?" "हे राम, ओह् ते उप्परले कुप्पड़ा पर जाई खड़ोती दी ऐ, पर उत्थै चढ़ी कि'यां?" आले दिंदा ऐ। "सोमा, सोमा, इत्थै मेरे कोल पुज्जने दा हठ निं करेआं सूबेदारा। तुं'दे इत्थै पुज्जने थमां पैह्लें अ'ऊं 10 बारी छाल मारी सकनी आं। सोमा, मिगी माफ करी दे। एह् दिक्ख, इस उमरी च हत्थ जोड़ियै तेरे कोला माफी मंगना सोमा। मेरे सिरै हत्या नेईं ला। मेरे पर क्यास कर। तरलोकू दे थेह् इ'नें बरखें च ढेई गे न। मेरे आह्ले बी ढेई गली जाने न। पर मिगी एह् स'जा नेईं दे। अ'ऊं अपना कसूर मन्नना सोमा, अ'ऊं अपना कसूर मन्नना।" बड़े जोरै कन्नै बिजली कड़की। इ'यां सेही होआ जे उप्पर गै पेई गेई ऐ। सूबेदार डरियै बेही गेआ। उसने दमैं हत्थ अक्खीं पर रक्खी ले। दूए खिन उसने अक्ख पुट्टी तां छड़ा काला कुप्पड़ दैंत जन खड़ोता दा लब्भा।